सुन रे, अंदर जाके सच झन बोलबे कि तैं दिन भर कोठी के ऊपर चढ़ के बीड़ी पीथस। त का बोलूं ददा? जो भी बोलबे, फेंक फांक के बोलबे, बढ़ा चढ़ा के। ऐसा लगना चाहिए कि तैं कोई महाराजा हरस, समझिस? हव ददा, आज त अइसन फेंकहूं कि कैच नइ कर पाही कोनो। आओ जी सगा मन, आओ, आओ, भीतरी कोती बइठो। बाबू, शुभ नाम का हरय तोर? कका, गांव में त मोला सब सुक्कू कहिथे, फेर अमेरिका में मोला लोगन टाइगर के नाम से जानथे। हैं? अमेरिका में? अउ टाइगर? काबर? काबर कि जब मैं जंगल निपटे बर जाथंव ना, त शेर घलो डर के मारे भाग जाथे। अतेक दहशत हे एकर, शिकारी हरे ये, शिकारी। अच्छा, अच्छा, बाबू, अउ घर में कतका जानवर हे तुंहर? कका, गिनती त नइ आवे, फेर अतेक जानवर हे कि जब वो मन गोबर करथे ना, त हमर गांव में ट्रैफिक जाम हो जाथे, जेसीबी ला बुलवाए बर पड़थे। गिनती नइ आए कथस, सही सही बता, स्कूल स्कूल गए हस कि नहीं? कि भोको लोलो हरस? अरे कका, गिनती नइ आवे त का होइस, पढ़ाई में तो मैं डबल बीए पास हंव। बेटा, ये बता, ये बीए कैसे पास करे? कका, जब भी मैं क्लास के अंदर जाऊं तो मास्टर जी चिल्ला के मोला बोले, "बेटा, क्लास ले बाहिर आ।" तो मैं रोज क्लास ले बाहिर आ जात रहे हूँ। बी मतलब बाहिर, ए मतलब आ, ऐसे करके मैं बीए पास हो गया हूँ, वो भी डबल। चुप कर रे बैला। समधी जी, येकर मतलब हे कि ये बहुत होनहार विद्यार्थी रहिस त येला क्लास में रहे के जरूरते नहीं पड़े। देख बेटा, आजकल के टूरा मन सब नशा पानी करथें। साफ साफ बता, तैं अच्छा पीथस कि नहीं? कका, अच्छा पिए के बात करथस, मोर तो रिकॉर्ड हे, मोला चढ़े बर कम से कम चार बोतल लगथे, वो भी पानी मिला के नहीं, नीट नीट बिना पानी के। काढ़ा, काढ़ा के बात करथे समधी जी, बाबा रामदेव वाला पतंजलि काढ़ा। कोरोना के टाइम ले आदत पड़ गे हे, सेहत बर बहुत जागरूक हे टूरा। अरे काढ़ा नहीं ददा, वो तो कड़ू लागथे, मैं तो दारू के बात करत हंव। जेला पी के नाली में गिरे के मजा ही कुछ और हे। बहुत बढ़िया, त फेर चखना में का लेथस? कका, चना मुर्रा बच्चा मन खाथे, मैं तो सीधा ईंटा पत्थर चबा लेथंव। नशा में पता ही नहीं चले कि का खावत हंव। अरे बस कर रे टूरा। समधी जी, ये टूरा लबारी मारत हे, ऐसे कोनो बात नहीं हे। हमर लइका हा लकड़ी के जैसे सोझ हे। निकल बेवड़हा, मोर बेटी के किस्मत फोड़े बर आए हस। हाँ।